कितनी देर तै है माटी खोदण लाग रही है। जै तन्नै इतना ज्ञान सै तो तू काढ ले झाड़ू। घर के किसे काम का तो हाथ ना लगाणा। मेरी एकली का पट्टा लिख रहा है के? तन्नै नू ल्याई थी बराबर में ब्याह के, ले सागी भाण सै, किमे काम करवाओगी मेरा। हाँ, मेरी जिंदगी तो नुए खराब करी थी तन्नै अपने काम के बदल, स्वार्थ तो होता तेरा। अच्छा, तेरे भी तो चा चढ़ रहा था, तेरा देवर बड़ा सुथरा, मेरा ब्याह करवा दे। मन्नै तो कितना सुथरा लागे है वो, ना मैं उसके धोरै बैठ कर राजी। रहण दे, सारा ज्ञान सै, काढ ले तू, काढ ले झाड़ू। जा ना तू, मैं क्यों काढूं, तेरे बाप की नौकर लाग रही हूँ? मेरा बाप की कोन्या, इस घर की सै। क्यों, इस घर में कोई वो आ रही हूँ मैं नौकरानी? ए, अरे तो काम करेगी। तो काम तू कर ले, तेरे हाथ मैं करी। नहीं करी तो मर जा जाके किते फांसी खा के। क्यों मर जाऊं मैं? किसे नै देख भी लिया, कोई खड़ा है धोरै, मुंह तो खड़ा है तो क्या कर सके है? कौन खड़ा बता, खड़ा का दे बता, कौन सा गांव का सरपंच यो खड़ा कोड बड़ा, यो कोन दिखदा के? एक दूध पीणिया बालक सै यो। आ क्यों बेशरमाई का पाट ले लिया थमने, बेशरमो। गली का घर है और थम रुक्के मारण लाग तो बाबू इसनै समझा लो, मेरा प्रति घड़ी घड़ी का पड़ा है खामखा, के लेकर भाग रही हूँ मैं इसका? तू नहीं आई थी ना, इस घर में कलेश नहीं था, कीड़ी का भी खुड़का नहीं था। ओहो, रहण दे। ए, हम तो नू सोचा, मच्छर घणे खावे है तू। नू सोचा थे, किसे दूसरे घर की ल्यावांगे ना, तो के बेरा बणेगी कि ना बणेगी दुराणी जेठानियां की। थम बाण बाणे को बणा कर रख दी ना। बणे तो साची कोनी, तू भी तो घणी तेर मेर करे है। आए, थारी बाण बाणा की लड़ाई और मेरे ऊपर क्यों गेरो हो थम? मन्नै इसा के कह दिया बेबे थारे ती? ए माँ, यो ही तो बहाना टोहवै है या, मेरी किस गेल लड़ाई बजे? नुई तो या घर ती है, नुई उरै। रहण दे, बड़ी हूँ तेरा तै, खूब संभाल कर राख्यो थम। ओहो, बड़ी है तो कितना तन्नै पहाड़ जोड़ दिए। तो बड़ी सै तो समझ ले के मैं। ये रोला किस बात का थारा? झाड़ू काढूं थी, आए के कानून लगाण लाग गी, तन्नै झाड़ू काढणी ना आवे। काल की आयोड़ी छोरी मन्नै सिखाओगी झाड़ू क्यूकर काढ्या करे। ए बेटी, तन्नै झाड़ू मारणी कोनी आंदी नै, तो तू मार ले बेटी। मैं क्यों मारूं बाबू, मन्नै और कोई काम कोनी, एक झाड़ू झाड़ू में लागी रहूं, या तो बैठी बैठी रोटी चबाए जा है, और कोई काम कोनी ना। हाँ, हाँ, तेरी तो सिर्फ जुबान जुबान चाले है, हाथ पान चाले, तू घर का काम कर ले, और मेरे बस की भी कोन्या। स्याणा, इब मैं के करूं? कुण सा कुआं में डूब के मरूं? ये बहू तो लड़ लड़ के बड़गी भीतर ही। ये झाड़ू तू काढेगी? मेरे किस्मत में लिख दी झाड़ू काढणी, मन्नै काले चाब रखे हैं। दो दो मरगी आ कने, तो भी मैं झाड़ू काढूंगी ना काका के। सासू ये बन रही है मेरी, मैं कोन्या। तो डट जा, रोला खत्म कर ले किसे तरह यो। तो धमकांदा क्यों कोनी ना तू? मेरे सर पर चढ़ जा। मेरी शर्म करा है ये। शर्म करा, ओरे पर रे। मैं पा री हूँ आड़े होली का गिंड। ले करवाऊं। करवाओ। कौन सा है? सबने खाण नै रह वहां तू। खाण के काम कर रखे हैं, बता तो दे। तेरी बहू सै। अच्छा, हेलो। माँ जी नमस्ते। हाँ नमस्ते बेटा, ठीक सै के? मैं तो ठीक हूँ, आप ठीक हो? ए के ठीक सूं, मेरी तो जिंदगी खराब हो रही है बेटी आड़े। क्यों माँ जी, किसने क्या कह दी? कहने ना वो दो भेज रखी है रे थमने, जीना हराम कर रख्या है, काम करें कोनी बेटी, आपस में बहस करें हैं। म्हारे तो दो टिकड़े भारी हो रहे ही न। माँ जी, ये तो गलत बात है, दो दो जनी फिर भी काम ना करती, फिर तो आपने काम करना पड़ता होगा। मैं तो एकली लागी रहूं सूं बेटी, घर का ना, घेर का ना, बाहर का ना, सबके में मेरा सिर फोड़ा सर खावा सही। माँ, आप टेंशन ना ल्यो, जब मैं आ जाऊंगी ना, आपने क्यां चीज के भी हाथ नहीं लगाण दूं, सारा घर अपने आप संभाल लूंगी। ए बेटी, तू तो मन्ने बोलता ही बढ़िया लागै सै, के बेरा म्हारी सेवा तू करेगी दिखा ढंग। किस्मत आच्छी ले रहे होंगे तो, ना इन्ने तो कर ली म्हारी सेवा, ये तो म्हारा लठ और मारेंगी बुढ़ापा में और। कोई बात ना माँ जी, और ऊँ भी सासू ससुरे जब ये तो अपने छोरे का ब्याह करया करे, जब उनने अपनी सेवा करवानी हो ना, तो छोरा तो उनके पहले है ना उनके धोरे। ओहो, ये मेरी बेटी इसी ज्ञान की बात इन्ने भी सिखा देंदी ना। माँ, इब ये तो अपना दिमाग बरते हैं, इनकी तो मैं के बताऊं, पर हाँ, मैं थमने कदे दुख ना पाण दूं। ठीक सै बेटी। बतेरी बात होली, के सारी बतलाओगे? सारी ये बतलाऊंगी मैं तो। किमे घर का काम भी कर लिया कर अपना, पूरे दिन फोन पे रहा है। कित्ते ना, इब तो आपने फोन करया है दो दिन में, और फिर उनको घर के काम कर लिया कर। ठीक सै। या देख ले कितनी समझदार है, सारी समझदारी की बात करे सै। और ये दो, ये तो म्हारा गोबर आगी। इनने की है भाभी, कि न्यारी कोनी। बेटा, दिमाग दिमाग का फर्क हो सै। सुन गी? मैं तन्ने की तो और करवा दी, तोड़ दो इस रिश्ते ने। क्यों तोड़ दूं? बहू आई ले आऊंगी। हाँ। चिक्की कौन दोया था? ना, इनके बेशक चोटले पाटे जाओ, उस बहू के बेचारा में फर्क सै। हाँ, परमानंद की वीडियो देखा वा। सुना है के? सुक्का तो कर दिया मन्ने। डांगरां ने बांध आइए। अच्छा। और एक काम करिए। के? चार गोश्ते उठा लाइए। के कर ल्यूं? चार गोश्ते ले, बाहर होका पीण जाऊं हूँ। अर घरां भर के पी लेंगे। फिर एहसान करे बाहर हुक्का पीण जाओ तो। मेरी बात सुन ले कान खोल के, पहली तो डांगरां नै सानी गेर दे, फिर काढ ले धार। और जाता जाता दे वो कट्टा पड़ा, और चार की बजाय 20 गोसे घाल ले जिए, मन्नै हारा भी सिलगाणा है। अरे सानी कोनी करी इब ताईं? कोनी करी सै। के कर थी? सानी तो गेर दे यार। मन्नै और कोई काम कोनी? ठाली बैठी रहूं हूं मैं। और भी कर है, लेकिन यो भी कर ले यार। सफाई ना देवे मैं, के करना और के नहीं करना मन्नै। बेचारे पशु हैं, बेचारे भूखे मर, आपां नै श्राप देंगे। जात कहूँ था मैं तो। श्राप तो मैं भी दूँ हूँ थमने, लाग जाए मेरी बात। मैं भी तड़क्या की भूखी हूँ, कौन से थमने आलू के परांठे बना के खुआ दिए मेरे तै? तो तेरा मुंह बांध रखा था, खा ले यार। कड़े खा ल्यूं, बना के दिए थे? बनाओ कौन, बनाओ थमे कि मैं बनाऊंगा? अच्छा, के कही थी थमने मेरे तै? मेरा माँ बाप का आगे किम्मे ना कहिए, एकले में मेरे पाछे किम्मे करवा लिए। माँ बाबू सारे रसोई में बैठे रहे हैं, बना के खुआ सका कि नहीं? तो भागवान, रोटी मन्नै पोणी तो कोनी आंदी। होटल पर तो मिला है बनी बनाई। खर्चा बेरा कितना लाग है? कमावा नहीं है, ये खेला है। तो कमावा नू थोड़ी, हाँ, सारा होटल में तो पहुंचा दिया। तो क्या खातर कमावा है? माँ बाबू खातर? देख। अरे मेरी खातर कमांदा होऊंगा। तेरी खातर कमाऊं, जोड़ांगे तो आगे काम आओगा रुपया। आ रहा सै काम, भाषण तो देवे ना, जो काम कहियो काम। और देख, आ डांगर ने देख, गाय ने गोबर कर दिया, साइड में करूँ उसने पहले तो। कमाल हो गया, अभी एक भी काम कोनी कर तू, यो ही मैं करूंगा। हाँ, थम करोगे काम। और बताऊं, कम बताया है तो और भी काम सै मेरे धोरै। एक मैं बताऊं, सारा काम कर, थोड़ी सफाई रखा कर, कोलगेट कर लिया कर मुंह में। ओहो, यो भी काम तो ना हो ना मेरे पे। कोलगेट लिए आ जाती आनी और बुरुश भी कर दी मेरे दांतां की। हद होगी भाई। अरे एक काम और करिए, थोड़ा सा निवाया पानी करके इन डांगरां नुहा और दिए, इनका धोरै जाओ, इनमें बदबू आओगी तने। इब सानी तू गेर के मैं गेरूं? गेरिया, मैं गेरूं, तू गेरूं, इब भी मने बूझा है। छाबड़ी ठा ले, ले। देखो छाबड़ी पड़ी। तो ठा लिया, पकड़ा तो दे। वा छाबड़ी पकड़ने की कोनी, जो भीतर तो टोकरा ठा लिया, तूड़ा का भर लिया उसने। ए भगवान ने, तू जितने में आ रहा था तो मानना ही कोनी, चिक्की में कल उल्टा जवाब देगी। लुगाई हूँ मैं तेरी, जा। लुगाई कोनी, तो मेरा लोग होगी तू तो। किम्मे लगा ले, माननी तो मेरी पड़ेगी। सारा दिन यो ही काम है कि तने, खाए जागा, हगे जागा। फिर थारे घर तै ल्याऊं खाण खातर, म्हारे घर का खाऊं। खा तो चाहे तू म्हारे घर का ले, चाहे उरा का ले, मैं तो तेरे ते या बात कहूँ हूँ, हाथ धो लिया कर ढंग सिर। फिर नहीं तू रसोई में बड़ जाए सुगला किते का, मैं भी रहूँ हूँ इस घर में। तो सिर पर चढ़ी आओगी तो हाथ क्यूकर धोऊंगा? साबुन गेल ले, अक मेरे सिर तो हाथ धोवेगा तू? साबुन लगाण तो कोन देंदी। लगाण तो कोन देंदी। एक तो मेरे करम फूटे थे, यो गंजा टेट मना मिला था। ओहो, करम तो म्हारे फूट रहे हैं जो थम न मिलगी। नू बोल, तेरा भाग जाग गे। ओ तेरी। इतनी सुथरी बहू आगी, ठीक है। अच्छा अच्छा ना नसीब कोनी होंदी। मन्ना होगी ना। मन्ना होगी ना। दिमाग खराब तो करे ना, जो काम करे थी ना वो कर ले। मैं तो करण लाग रही हूँ, पीसे दे दे, काढ का शॉपिंग करके आनी है मने। क्या की पीसे दे दे? काल परसों तो लिए थे, वे कड़े गए? कौन से दिए थे तने काल परसों? क्यों? लुगाई का 70 खर्चा होया है, मेकअप का सामान होगा, कपड़े होगे, जूती होगे, किम्मे किम्मे। रहण दे, फालतू ना बोल्या कर, बेरा मने, थारे घर में दुकान लाग रही तू। हाँ, मैं नू कह रही, फालतू ना बोलियो, नहीं बताना रही, ये चार बाल जो से टाट पर धरे ना, 1 मिनट में उड़ा दूंगी। ये दिखा है, लाग गया ना भीत कसर लगा जाके। लाई हाथ। कदे थारा फालतू। धोरे ही लगा है चौकी। फिर करवा दे रिपोर्ट जाके। हाँ, करवा दे रिपोर्ट। फालतू ना बोले। इबे तो एक टांग तो लंगड़ा चला है, मैं दूसरी टांग तो चलने जोगा भी कोन छोड़ूंगी। घणी ना बोला, मैं नू कहूँ हूँ, मान जा। के कर लोगे? के कर लोगे? नॉर्मली पैसे मांगे, दे दो मने उरे ने। कोनी पीसे मेरे पे, समझ गई? किम्मे है तेरे धोरे? जद मेरे पे किम्मे है कोनी, तो रुपये मांगा क्यों है? सही कह है, भिखारियों के पल्ले घेर दी मेरे माँ बाप ने। तेरा मुंह पर मारा ना, सणा का होगा, बात सुन ले, भिखारी नहीं कह देगी, भिखारी हो थारा खानदान है। हाँ, म्हारा खानदान, म्हारे खानदान ने तो दो छोरी दे दी और तीसरी छोरी और आवेगी, ठीक है, तम दे दो ने। अरे दो ने छाती में रात के राखी है, तीसरी आ जाएगी, बेरा ने के करेगी अड़े। ये तो सपने ले जा, अब तीसरी आओगी, जड़ तक मेरी चलेगी ना, उसने पैर भी कोन धरण दूं। मेरे भाई की जिंदगी खराब कोनी करने दूं मैं। मतलब तेरी जिंदगी खराब हो रही है? और नरक। तो जाकर डूब का मर जा, क्यों जिंदा खड़ा है? तो जान, तेरा काम कर ले जाके। मैं नू कह रही, पैसे दे दे, नहीं बताने लग रही घर में तक कि मैं बेच दूंगी सामान सुमान उठा के, सिलेंडर ले जाऊंगी ठा के। 200 के भीतर धर के आया हूँ, जाके लिया। सिलेंडर तो रोटी पोड़ के काम आ जाएगा। सच में बेहुदा पल्ले पड़ गया मेरा तो। राम जाने मन्ने कब तक भुगतना पड़ेगा यो। Bye bye. मन्ने पैसे दे दे कमीने, जीना हराम करके धर दिया खामखा मेरा। अरे संदीप, क्या कर रहा है? करूँ क्या था, पड़ोसियां का रोला माच रहा हो, देखूँ हूँ। ए मेरे यार, क्यों किसे के स्वाद लिया करे? भाई, अपना तो ये काम है, रोला माचर स्वाद लेवां। क्या थे? तू क्या खातर आया? चल दाबण ले अड़े तै। क्या थे? क्या के हो, काम मेरा है, मैं के देखूं के ना देखूं। अरे, थारा रोला देखण लाग रहा रे। तेरा मैं ही मारूंगा फटाफट मुंह पर। क्या थे मारेगा? तू चल दाबण ले, दिमाग खराब ना करे, स्वाद हम खराब करन लाग रहा। के बात मेरे रे? अरे, यो थारे स्वाद लेण लाग रहा। अरे, तन्ने छेद देंगे, इन्हें तो पाछे छेदेंगे लुगाइयां ने। बात सुन ले भाई, सारे खड़े हो। इब आगी तीसरी बहू, अर न्यू ए रोला माचेगा ना, यो घर चालै कोनी। डिम्पल, एक काम करो भाई, अपना प्लाट में बना लो और उड़ै रह जाओ। प्लाट में क्यों बनावे? रोला तो किसके घर में कोनी माचदा? बोल ना जीजी। फिर सही कहा तेरा बाबू, छोटला आड़ै रह लेगा, थम दोनों प्लाट में रह लियो। क्यों, प्लाट में क्यों रह लांगे? मन्ने इससे दिक्कत नहीं, तन्ने दिक्कत सै बेरा मेरा तै? ना, ना, मन्ने भी दिक्कत कोनी। हाँ, अरे, एक बात बता, बाण बाण में किस में लड़ाई कोनी बजती? हैं तो एक ही बाप के हम। और एक खून और एक खूनी, थम पाड़न ना हो रहे हो। मैं न्यू कहूँ सूं, थम फिर भी समझदार सो, वा बालक सै, वा आड़ै राखणी जरूरी सै। ए माँ। कहूँ हूँ, बालक सै, म्हारते एकली रहोगी तो के बेरा के हो जाएगा उसके? ए माँ। हम समझदार, हमारी गैल रह के समझदार बात इसी है, मैं बनाऊंगा प्लाट में, मन्ने बेरा है, इनकी कुत्ता बिल्ली वाली लड़ाई है, ये फेर लड़ेंगी। डिम्पल, एक नंबर की बात कही भाई, दूर दूर रहांगे ना, प्यार बढ़ेगा। क्या कही है? तेरी भाभी भी सही है भाई, मिल के रहांगे ना तो घर बढ़िया चलेगा। हाँ। ओ लुगाई का गुलाम, जब तेरी घर में चालनी ही नहीं तो क्यों बोल्या करे तू? लुगाई का गुलाम कोनी होंदा वो, प्यार कह्या करे इसने, जो थारे पर नहीं करना आता। रहन दे। प्यार, तेरे तो समझदार बढ़िया है, सही बोली ना? ओ, किम्मे सही कोन कहंदी, इसकी बातां में ना चाले। तो किसकी बातां में चालां? देख ले। थारी बातां में, जिसने प्यार का पै का भी ना बेरा। अरे रहन दे ना, प्यार जाणू हूँ मैं तमने। तू भी देखे जा। हमने कह दिया माँ बाबू, हम न्यारे ना होवे तो ना होवे, इसे घर में रहेंगे, चाहे मरे चाहे कटे। हाँ। आए थम इबे कोन जीण देंदी, पाछे के करोगी? तो बाबू, कोई तो नू चाहवे है कि म्हारे बेटे न्यारे ना हो और तुम न्यारे पड़ो। एक बात सुन लो, तुम अपने बेटां ने न्यारे कर दो, पर अपनी बेबे ने छोड़ के कित्ते कोन जां। हम एक दूसरे के सिर पाड़ देंगे, पर बाण बाण न्यारी कोनी होवे। सही कह रही है बेबे तू। बस ये। हाँ बाबू, बंधी बुहारी लाख की, और खुल जा तो खाक की। एक नंबर की बात करी श्याणा आपने, जिंदगी में पहली बार। यो दे, वो तो क्यूकर देखा, कदे उसका मुंह कना, कदे उसका मुंह कना, बोले न जांदा तेरे ते। तो के बोलूं मैं? बोलण देंगी जिद्दे ने। बन गया प्लाट में मकान? ना, बनाओ के थे ये, उड़े की तो नीम ए पाट ली। इनका तो बुढ़ापा में भी हो रहा, मन्ने तो इसा लगा जवानी में भी तुम न्यू ही लड़ो थे। आहो। ए बेटी, सिर में दर्द हो गया, दो घूंट चा बना ल्या। मैं कोन बना के लाऊं चाय, वा बना ल्याओगी। मैं क्यों बना के लाऊं? तू लिया, इब कपड़े धो के हटी थी। फिर तू छोटी सै, एक आधे काम कर दिया कर। ए, दिमाग खराब ना करा कर तू फालतू का। ए, चुप रह जाओ। मेरा। तू चुप रह। लाग रही है। अच्छा, बोले ना फालतू, नहीं पाड़ दूंगी तेरे सिर ने। आ जाओ रे ना आप बीच में। रुक, रुक, तेरा बीपी लो हो जाएगा, घणी ना बोला, मैं बना रहा हूँ। कर दिए बेटा न्याल। ए क्यों दूध ले जा दिया मेरा, मैं ल्याऊं हूँ बना के चा, रांड के गुलाम हो थमे। तो पहले उठ जांदी माँ। मेरी कॉफी बना ली माँ। पता है ना। जाओ बेटी, आराम कर लो तुम। सुनो के, कौन बोल रहा है इतनी जोर जोर तै? किसकी लड़ाई होगी? वो दो अनमोल रतन भेज राखे हैं ना, वो तेरी बाण है, वे बोल रहे हैं। वो लड़ाई करा आज के दिन भी? आज के कोई न्यारा दिन है, रोज का काम है तो। इनकी गलत बात है, मन्ने तो माँ बाबू ते बतानी पड़ेगी इनकी कि वो इन्हें समझावे, पर माँ बाबू तो पहले न्यू कहवे, ये कौन सुधरे, ये तो आड़े भी न्यू लड़ाई करती। जब ये म्हारी अदाब ना मानते तो तेरे माँ बाप ने के थपेंगे? थम समझा दिया करो, थम तो फिर भी समझदार लागो हो। माँ ते कह दो, बाबू ते कह दो। जिनकी लुगाई है, उससे इनकी मना मानते, मैं बोलूंगा तो उल्टा और जवाब देंगी। तो श्याणा न्यू के काम चालेगा, न्यू ये लड़े गई। तो कोई बात कोनी, तू आगी, तू कर दे सकती सही। मैं क्यूकर करूं, जब थारी ना सुनती तो मैं किस खेत की मूली जो मेरी मान लेंगी वो। इनने क्यों मनाओ तू, माँ बाप की सेवा करे। मैं तो थारे ते पहले ना कहूँ थी या बात कि माँ बाप की सेवा में कोई कसर ना छोड़ूं, आगे आगे काम करूंगी। बोलना अलग है, अगर करना में फर्क पड़ जाएगा नहीं। मतलब थमने मेरे पे भरोसा कोनी के? भरोसा तो मन्ने इन पे भी था, इनने पूरा कर दिया। ठीक सै, न्यूए कह दिया करे जब भरोसा ना हो तो। फालतू बात ना करना, रहने दे कि मैं रोटी पानी की जुगाड़ कर ले, और इनका बना दी सारा का। रोटी तो मैंने बना दी, थम तो बाहर जा रहे थे, उनकी लड़ाई निपटवाओ थे, तब नहीं देखूं थी मैं। अच्छा, सारा ही बना दी? और के, इब उनके भरोसे रहूंगी तो सारे भूखे सोंगे, यह बात तो मन्ने बेरा लाग गई। चलो भाई, जो इतना काम कर ले फिर तो सुधार हो जाएगा घर में। सुधार तो हो जाएगा। मैं तो बस भगवान ते या दुआ करूँ, इनकी और लड़ाई ना होवे, प्यार ते रहे, मेल जोल करके ने। ठीक सै, इनकी बातां में ना आजिए, ना तन्ने भी इसाए कर देंगे। ना ना, मैं क्यों फालतू बोलूँ थी, मैं तो काम से इतनी मतलब राखूंगी, वो भी थमने समझा तो राखी हूँ मैं। और हाँ, इसी हफ्ते की छुट्टी है मेरी, अगला हफ्ता फिर मैं गुड़गांव चला जाऊंगा। फिर कब आओगे? कम से कम हफ्ता में आ जागा। ठीक है, बस फोन पे बात करते रहियो, और तो कुछ ना है। ये तो मेरी चिंता पूरी होगी भाई, क्योंकि तू खाणा खुणा सब की बना ले है और तू बात भी इसी इसी करण रही है, तो फिर मैं मुक्त हो जाऊंगा इन बातों पे। के करूं, घर बसाणा है मन्ने अपना, उजाड़ना कोन्या। हे भगवान, कितना फर्क है। दो वे हैं अर एक तू है, लागती कोनी उनकी बाण है। क्योंकि मैं बाहर रही हुई हूँ, घर ने ना रही हुई। बाहर के, ऑस्ट्रेलिया में रहा करती? ना, हॉस्टल में रहा करती, और ये दोनों घर ने रहा करती। तो हॉस्टल वाली तो और भी ज्यादा ऊपर पाया करे। मेरे तो माँ बाप ने इनते अलग संस्कार दे रखे हैं। अक्षय। सुणा दे संदीप। भाजण में पैंडा कोनी छूटा भाई। क्यों? अरे पार्टी सार्टी भी नहीं दी तन्ने ब्याह की, क्या बात रे? पार्टी ने तेरा एक रसगुल्ला खा, और एक सपेट ले जाए। अरे के मैं एक खाऊं अर के लाख खाऊं रे, तन्ने बुलाणा था ब्याह में, पर तन्ने ना यार बुला दिया। तन्ने सारा बेरा है, देख इनका ब्योंत कोनी, इस चक्कर में तीनों हम ले रहे हैं। अच्छा। और? अरे फिर घर ने तो पार्टी दे देंदा यार, तो किमें नौंदा-नुवार हो जांदी। अरे तो कौन से 2 महीने हो गए ब्याह ने, इब्बे की तो बात सै। फिर तेरी एक आधी और साली कोनी के? क्या करेगा? करना क्या, तेरा साढू मैं बन जाऊंगा। ये पहले तीन, तीन तो हम साढू एक दूसरे के बन रहे हैं, ऊपर तू और हो जाएगा। अरे तीन तगाड़ू बात बगाड़ू, चार होने चाहिए मेरे यार। ठीक सै। पर और एक तो कोई है कोनी उनके। एक बात बता। जावांगे किते ब्याह शादी में उनका काम है, तो ओहो हो, चार बट्टे वारे अपनी हवा बना गया रे। बता नु। हवा के गेल सुने, पंचर भी हो जाएगा, अनु कहीं जो भी बट्टे हो सके। क्या तो है? अन्ना कौन मेरा अगला मोड़ बांध के जाऊंगा तो बट्टे भी बनूंगा उनका। तो मोड़ बांध के, मोड़ में बड़ना भी पड़ेगा, कित बड़ेगा तू? भाई अक्षय, तो ये बात टालनी छोड़ दे। हाँ। मेरा भी घर बसवा दे, थारा तो बस गया, ठीक सै, डिम्पल का भी बस गया, देख उसने को पूछा कोनी करता। है, को कभी कोनी फिर दिया, गाल में को लुगाई, एक भी नहीं टेकण दिया करता। उसका पक्का बैरी है, मन्ने सारा बेरा, तेरा जल भी उसके ऊपर रहा तू। ना, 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 इसी कोई बात कोनी। तो? और सुना, भाभी ठीक आ रही है ना? भाभी तो ठीक ठाक आ गई। तेरी तो है भाई, वो रहता तो। तक दिमाग जाया। अरे, मन्ने काल वा कपड़े धोंदी देखी थी, ठीक सै। ये ताका झांकी छोड़ दे। अरे ताका झांकी लितर लागेंगे तेरे। मैं बोल पड़दा, मारी भी नई नई आई है, थोड़ी सी शर्म मान लेगी। शुक्र सै ना बोल्या भाई तू। क्या था, मेरी के थोड़ी पहन का था। अरे न्यू नहीं, ना न्यू कोई इसे आइटम भी है कपड़े। बावला दिखा तो अपना काम का माल क्या है क्या नहीं। माल कोनी, राल सै तू तो। और सुना। बस ठीक ठाक। माँ। हाँ। ल्यो। के ल्याई सै? काढ़ा बना के ल्याई हूँ। घणा तो आप पिया ना जावै, जब गिलासी में ल्याई, मखा अच्छा लगेगा ना, और घाल ल्याऊंगी कटोरे में। बेटी, अब तो जमा सांस ना आंदा मन्ने, बेरा नी के हो रहा ऐसा। तो माँ बुखार बुखूर चढ़ रहा होगा, और वो भी आजकल तो जोड़ आले बुखार चल रहे हैं, दवाई दुवाई ले लेते। दवाई ली थी मन्ने, सांस ना आंदा खांसी में जमा ए। जी लिकड़न हो रहा कती। ठंडा हो लेने दे माँ थोड़ा सा। गला। तो फिर पहले दवाई ले दूँ? ना। माँ। ली थी दवाई। ये तन्ने जमा भी टेंशन लेने की जरूरत ना है, मैं तेरी गेल सूं। ए बेटी, तू लेट आई, तेरी बाहणां ने मार करी ताने दे दे के काम करवा करवा, जमा बैठा दी खाट में इन्ने, किमे इनकी लड़ाई अर किमे काम। माँ, इन्ने समझ कोन्या, इब मैं आगी ना, इब तन्ने अपने आप ठीक कर दूंगी। घोड़ा की तरियां भाजेगी जमा। हाँ, ठीक। जमा भी बीमार ना होण दूं मेरी माँ ने। इन्ने तो समझ है कोनी कि माँ बाप बरगा धन कोनी। जब अपने एक माँ बाप ने छोड़ आओ ना, तो जिसके जावे उनने भी अपने माँ बाप ए समझने। ए बेटी, तेरे बरगा ज्ञान कोनी इन्ने। ये तो जमा बेहूदी सै। इन्ने न्यू ए ना बेरा बड्डे छोटे की इज्जत के हो है। हाँ, कोई ना देख ले, इतना फर्क हो है। एक बेल के तोड़े खरबूजे हो थम तीनों। तेरा म्हारा उनमें कितना फर्क सै। इब ना, मैं दिन में दो बारी तेरे पैर पोंछा करूंगी, मालिश करा करूंगी, धूप में बैठ के ना पैरां की। जमा भी दर्द ना होने दे मेरी माँ के पैरां में, सिर में। हाँ, सही कहा। जमा ध्यान रखूंगी। ठीक है बेटी। कटोरे में ले आऊं के? ना, पी लूंगी इसे में। माँ, मैं तो न्यू सोचूं था, मैं काम करूँ माँ, मैं दवाई ले आऊँ खांसी की, आराम न्यू ना होवे। ठीक सै, ले दे। फिर भीतर लोट जाते, शाम हो रही है, ऊपर तो ओस पड़न लाग रही, पैर पूर दबा दियो थोड़ी देर। सो जाओ रोटी राटी खा के। आए, आड़े पड़ जांगी, ये मन्ने कौन सोण दे सै भीतर। मेरी छोळी ए देख कर राजी कोन्या वो। माँ, ए माँ, ठंड हो रही, जाके भीतर सो जा ने। माँ ए, ए माँ, बाबू, बाबू। क्या हो गया भाई? राजेश। क्या बात हो गई देवर? बाबू, मेरी माँ बोलती कोनी। माँ, माँ। माँ। स्याणो, माँ तो गई छोड़ के। माँ। क्या हो गया माँ? माँ ए, बोल पड़ ना। देख दिव्या बोलण लाग रही। माँ, ए माँ। इब माँ माँ करण का क्या फायदा है? इतने एहसास थे इसके। और ठीक हो गया, चली गई। रोज इस घर की किचकिच का पैंडा छूट्या इसका। माँ, एक बार हमने धमकाई जा। बोल पड़ ना। हम खड़ी हो ले ने। माँ, तू तो ना सारे घर का काम करेगी, एक बार खड़ी हो ले। ये तो बीमार भी कोनी थी बाबू। भाई, इसके एहसास ए इतने थे। बुढ़ापा बहुत बैरी हो है। माँ ए, ए माँ, तू मैं छोड़ मैं किस गैल रोळा करूंगी? कौन धमकाओगा? ए जीजी, संभाल अपने आप ने। रात की तैयारी करो भाई। ताऊ, न्यू एकदम मेरी ताई का क्या होया अचाणचक देसी? भाई, बीमार तो चाल रही थी कई दिन की, और उस दिन सवेरे जमा ठीक लागे थी, मन्ने न्यू लाग्या ठीक हो जाएगी या तो। मैं तो बाहर जा रहा था ताऊ, मेरी माँ ने बताई कि भाई तेरी ताई के गेली न्यू न्यू बात होगी। मन्ने तो पाणी भी कोनी पिया, तेरे धोरै आया हूँ तो। भाई, इस तरह काम किसे गेली हो जा, और प्यारा माणस उस पर डट्या जा भाई। डट्या कोनी जावै ताऊ। अर मेरी ताई तो मेरा तो बहुत प्यार करया करदी। घर में किम्मे चीज होंदी, ले रे संदीप, या खा लिए भाई। अरे तू आया क्यां तै कोनी आज? न्यू कहा कर, अच्छे आदमी के चर्चे चाल्या करें भाई। चाल्या रह ताऊ। और ठीक हो गया, चाल दे, हाड़ पाई चली गई वा। ताऊ, दुख तो म्हारे भी हो रहा है। देख, उम्र भी क्या हुई थी, हैं, अर छीन ली। ठीक सै रे, सारी जिम्मेदारी पूरी हो गई थी, बाळक ब्याह दिए थे दिए। ताऊ, न्यू था, पोता पोती का मुंह और देख जावै ना, और सुथरी खुशी हो जांदी। भाई संदीप, टेम घड़ी का किम्मे कोनी बेरा हुंदा। उस दिन उसने संभाल ए लिया था, छोड़ के जाणा था उसने। बुढ़ापे में एकला हो गया। ये इतने दिन के सांस लग रखे थे ताऊ, आपां तो कह दिया हाँ, सारी बात के अपणी होवे है। अरे, चाह पाणी खातर बाहर ते रुक्का मारणा पड़ेगा। वा घर में थी तो सौ ठाट थी मेरी। कोई बात कोनी ताऊ, भाई अर भाभी राक्षी सैं, ठीक सै, सारी तेरी मेर लेवांगे, सुथरी ढाल सेवा करेंगे, क्यों दिक्कत मान रहा है? के बेरा भाई संदीप, टेम घड़ी का किम्मे कोनी बेरा, के होगा अर के नहीं होगा। ताऊ, हिम्मत ना हारे, ठीक सै, जितनी हिम्मत हारेगा ना, दूणा बीमार हो जाएगा यार, तन्ने ले लेके हांडेंगे अस्पतालां में, ठीक सै। संदीप, एक तक काम तो कर लिए। के? सांझ नै हुक्का पीण तो आ जाया कर मेरे धोरै। चलो ताऊ, जरूर आया करूंगा। किते देख, बाहर भीतर जा रहा हूँगा ना, उस दिन तो आया नहीं जागा, अर घर ना होऊंगा ना, दिन में भी अर सांझ नै भी जरूर आया करूंगा तेरे धोरै। ठीक सै भाई। तन्ने मशीन में आप आपके कपड़े धो लिए और म्हारे तू भीतर ने गेर आई, के बात है? क्यों, नौकर लाग रही थारी? अच्छा। माँ का करती, बाबू का करती, फिर मेरे खसम का करती, थारे भी करती, इतनी वो ना है। के वो ना है? बड्डी भाण ना हूँ तेरी। तो बड्डी भाण तो हुक्म बिठाओगी दोनों की दोनों। तो जिब हम रोटी बनावे है, तू एकली चर क्यूकर जा है बैठ के? चर जाऊं, और बाकी सारा काम कौन करके जा? पड़ोसी करके कोन जांदे? कौन सा काम करे है, बताइए? तन्ने दो शर्ट के प्रेस करी, क्यों? क्योंकि वे तेरी खसम की थी। तेरे जीजा वाली शर्ट के प्रेस क्यों ना करी? मेरे खसम के मैं ब्याही आ रही हूँ, मन्ने कमा के दे वो, समझ गई? देख ले, देख ले, तू कह थी ना मेरी भाण आएगी, मन्ने नू रखेगी, पलकां पे बिठा के, बिठा दी होगी। तन्ने नहीं हाल करा तो या करे। थारे हाथ टूट रहे हैं, तम कर लियो। हाँ, म्हारे तो हाथ टूट रहे, तेरे लग रही और लंबी जुबान है। काम धाम तेरे बस की बात कोनी। अरे मैं दोनों एक सी हो, तेरा जीजा मिठाई लेके आवे ना, खा बड़ी जल्दी मैं तो कह रही हूँ, थोपड़ी ना बंद कर ले, कितना तेरे खसम की मिठाई पर मरे जा रहे हम। अरे, करम तेरे ला तो सारे हंटते धमका, तेरी माँ लेकड़े है। तो करम तो तन्ने ही फोड़े थे, रिश्ता तो तन्ने कराया था इस घर में। अरे, मन्ने तो तुम सुधार दी, जे किसी और के घर में चली जाऊं तो तीसरे दिन सुधरना। ए, ए, मेरी बात सुनो, थमने कोई सी ना कोई सी ना सुधारी, थमने तो घर उजाड़ दिया। वो तन्ने, तन्ने बसा दिया। तन्ने बसा दिया, तेरे पाँव धरते ही सासू टपक गई। हाँ। बकवास। तेरी कमी के कारण मन्ने इसा लाग्या है, जो तू रात को उसके पैर दबाया करती ना, पक्का तन्ने इसी बात कही जो उसके दिल में लागी है। हाँ, मनहूस है, मनहूस है। ए, मन्ने तो 2 दिन जमाई दी, तब थम होते ना फांसी पे लटकाओ। ओ, ओ, अच्छा। अरे रवती माँ, ठीक है। मतलब ये माँ ने जब ये तो तना रही थी ना उनको। हाँ, तू मानना तो है कि हम तो फांसी पे लटका मार दी। फालतू मुंह मत मार। मुंह तो मार लेकर चले, मारेगी नहीं तू भी ना। मैंने कर छोरी को मारेगी नहीं तू। बताऊं ये बता नबी, नहीं बताऊं। मुंह तो लड़ ली है। चलेगा तू भी। छोड़ इसने। ठीक सै फिर मार, दोनों के दोनों घर का काम करेंगे, नहीं निकलो बाहर। निकलो बाहर, तू घर की बिगाड़ेगी। ना छोड़ रखी, हम करेंगे काम है। चुप हो जा। और शेर जुबान ओढ़ ले रही है। अर तू एक अनोखी मारती नुआ मैं। अनोखी तीनवा में। दोनों जनी सुन रही हो? मुंह तो लड़ ली जो कोई सी एक दूसरे का थप्पड़ मारे ना, मेरी बर्दाश्त नहीं होगी। काम धंधा कर लो ना आके। दिव्या ये। अब सुना बाबू, तेरे के रह गया? रोटी बन गई के? कोनी बनाई मन्ने रोटी राटी, बुझ ले रजनी बनाई होगी। रोटी मैं बना के खुआऊं? अरे घर का काम तो मेरे पे निमटता ना, और कौन सी लामणी करके आई जो तन्ने भूख लागी आई? कोई बात ना बेटी, रुक्के ना मारे। रजनी। ये बीमारी पड़ गई। बेटी, तू बना दे रोटी। मैं क्यों बना दूं रोटी? मेरे घर में और कोई काम कोनी। सारा दिन काम में लागी रहूं हूँ, दो घड़ी आराम का टाइम मिले है, जिब तू आ जाया कर खून पीन। इन्हें और नहीं कह सकता तू? तो बेटी, रोटी ये तो मांगी है, क्या चिल्लाओ थम? काम तो इस घर में करूं, रोटी कित खाऊं फिर? किते जावा है तब तमने क्या मतलब है? ए, काम करने कौन सा गोबर पाथ का आया से? हाँ, हाँ। ठीक से, हाथ जुड़ा लो, रुक्के ना मारो। इन्हें ना, दो रोटी तू पो दे बेटी। क्यों पो दूं? तो नौकर छोड़ रखी हूँ क्या मैं इस घर में? ये तो दो कुंगली रही, इन पर बनवा ले। ये तो हर काम ने नाट जावे है। मैं भैंसा का, डांगरा का, ढोरा का सब के मैं करूं, उनका गोबर मैं पाथूं। एक ना इन्हें चोंच ना बंद करके रखा कर, अगर जो तेरे तो सवाल करे नहीं तो अपने तक जवाब दे। क्यों? भावे में क्या के बीच में बड़ा है तू? थम के खुली छोड़ रखी हो, थमे थम बोले जाओ। हमने तेरा नाम लिया एक बार भी? चिल्ला लग रही तू। चिल्लावे ना, न्यू कह्या करे। ए बेटी, रुक जाओ। ना, कि मैं कोनी रुकना। राड़ की जड़ तो तू सै, तन्ने लड़ाई करी है। और मेरी बात सुन ले बुड्ढा कान खोल के, इब रोटी बना दूं, खा लिए। और काल तो मेरे तो नहीं कह दी थी, वे रोटी बना के दे दे। और बस बेटी, मेरा पेट भर गया। भर गया तो जा, सो जा बैठक में जाके ना। शर्म तो ना आती होगी नू बोले। असल में तो मेरे जेठा ने थम सर पे चढ़ा रखी हो ना, खादर है ना, उठती गई बैठती गई, क्या ना बोलूं थम दोनों तरपन्नी सी। ए, पहले इसने ही ले लंबे हाथ, और काम तो बाद में देखे जागे। मैंने कहा, ये क्या होगी पिटारी, डट। बता बाबू, के बात से? क्यों बिठाए हम सारे? अरे नू बिठाए हो, थम तीनों ब्याह दिए, थ्या दिए, मकान बन गए थारे, आराम ते रहो। मैं मेरी जिम्मेदारियां तो मुक्त होना चाहूँ। बाबू, मतलब? यह क्या है रोड़ी बात करी आपने? हारोड़ी के है, मैं नू चाहूँ हूँ, मैं वृद्धाश्रम में चला जाऊँ। तेरा दिमाग खराब हो रहा है क्या बाबू? तीन भाई हम और तू वृद्धाश्रम में जागा, फिर म्हारा क्या फायदा? लोग थूकेंगे म्हारे। अरे बेटा, बात सुन, उड़े मेरे हाण के घणे बुड्ढे हैं, मेरा टाइम पास हो जाएगा बोल बतला के। बाबू। तेरा टाइम पास के चक्कर में तू और चला जाएगा बाबू। ना, तेरा टाइम पास जा बाबू, लेकिन दुनिया म्हारे कौन थूकेगी? अरे हम तीन बेटे, अरे, और तू वृद्धाश्रम जाएगा। भाई, नू तो देख, म्हारा सहारा कौन हो रहा है? माँ म्हारी जा ली पहले, बाबू बाबू रह रहा है। बेटा, बात बताऊं थमने, देख, थम तीनों काम धंधा करो हो, 10 मिनट सारे बैठण पाओ मेरे धोरे, फिर अपने अपने चले जाओ हो। मैं अकेला महसूस करूं अपना आप में। बाबू, तन्ने बेरा है। तो एकला महसूस क्यों करा बाबू? म्हारे तै बोल बतला लिया करे, हम भीतर बैठे हाँ। भाई, एक बार कह दी, मेरा जी कोनी लागदा आड़े। बाबू। हाँ, ये उल्टी बात ना कर बाबू, लेकिन और बात सदवा बता। किमे बात कोनी। बाबू, बात तो सै, छुपाण लाग रहा म्हारे तै। मन्ने साफ दिखे, इतना टूटोड़ा मन्ने देख्या कोनी तू आज ताईं। तेरा बेटा हूँ। ना, सब किमे हो। तो फिर बाबू, फिर? भाई, समझा करो। नू कहा करे, बूढ़ा माणस ने अर गंडासा ने घर में जगह कोनी होया करे। टेम तै पहला चला जाऊंगा तो ठीक रहूंगा। इन कहावतां छोड़ दे बाबू, ठीक सै। म्हारे खातर तू सब किमे है। अरे मैं थारे खातर सब किमे हूँ ना, तो थम भी मेरे खातर सब किमे हो। मैं नू चाहूँ हूँ, थारा सुथरी ढाल बस्या रह जा। बाबू, जो बात सै वा सच्ची बता दे। बेट्या का जी बस्या करे, जिब बाप का आशीर्वाद सिर पर होवे। तन्ने मेरी कसम लागे बाबू, जब हमने किमे मानना है ना, तो सच्चाई बता दे, बात के है। के बताऊं बेटा, घर में तीन तीन बहू और मेरे टुक्कां न लाले, जोण सीधी बोलूं वाए पाड़न ना आओ है। मैं इतना भारे हो गया थारे पे। बाबू। जिक्र क्यों कर रहा है बाबू? यो कुछ चल रहा है घर में? जो हो लिया ना, वो हो लिया, चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा। अरे के ठीक हो जाएगा? थारे दोनों की चालदी कोनी बहू आगे। बाबू, इनका तन्ने पहला का बेरा है, उस नैना ने कह दिया कर, वा कर देगी सारा काम। ये तो किमे थी ए, वा इनकी भी माँ है। वो तो मेरा गुरु को मैं सेवा करूँ सूं, बाबू के कहने तै पहले रोटी धर दूँ आगे लाके। भाई, ये सारी एक थाली चुट्टा बट्टा सै। अरे राजेश भाई, तै तो बोल रहा है ना, तै तो लुगाई तै इतना दब के रहा है, इतना तो मैं भी कोन रहंदा। भाई, थम दोनों चुप रहो, ये मैं देखूंगा क्या करना है। लिकड़ है। सुन तो लियो। इस घर तै बाहर हो ले। क्यों हो ले बाहर? बावला हो रहा है। चुप रह भाभी, मेरी घर आली मैं बाहर ताड़ूंगा, तू कौन हो बीच में बोलण वाली? तो बेबे तो मेरी है ना यार। तो तेरी बेबे, क्या करूं मेरे? फिर मेरी गलती क्या है? तो तेरी गलती? मेरे ती गुमराह करना, मन्ने पागल बनाना। क्या गुमराह कर दिया इसने? भाभी, मैं क्या कहूँ, तू बोल ना मन्ने। क्या कहती? बाबू की सेवा करूँ हूँ। तो मैं इकली करूँ सारा, ये ना संभालती। मन्ने तो बस इन खातर। इन खातर ने? निकल ले यार तै, चल। कितने को नहीं आया? ना, ना। तू बाटिया ही देखे, तू भी चाल पे, जरूरत कोनी। पागल हो रहे हो के? कित जागे हम? कित्ते भी चाहिए। लिकड़ ले तै। सात फेरे लेगा, अरे इस घर में बाहर। अरे बाहर निकला मैं, सात फेरे ले रखे हैं। सात फेरे हम के वचन होया करो, बेरा भी है, निभाए थे हमने। सुन तो लो, आगे गलती ना करूंगी। हाथ जोड़िए। हर असली मर्द तो यो है, जिस धोली पगड़ी आले के कहे में कोनी आया, अपनी लुगाई का साथ दिया इसने। मर्द तो मैं था, लेकिन ये तेरी चिकनी चुपड़ी बात है ना, इनने मैं नामर्द बना दिया था। आज इनने देख के ना मैं मर्द बन गया हूँ। अरे बे, इस दिल में भी, इस घर में भी तेरी कोई जगह कोनी। लिकड़ ले आड़े तै। शराब भी? हाँ, मैं चुप था इब ताईं। मैं सोचा करदा, लुगाई तो किरा क्यों है, लेकिन ये बेरा लग गया, तन्ने नाश कर दिया सारा। हाथ जोड़ूं तेरा आगे, पाँव पकड़ूं तेरा, घर तै बाहर ना काढे। ना। जिसके पैर पकड़ने हैं ना, उसके पकड़ो, जिसके लिए गलत करा था हमने। बाबू, बाबू, माफ कर दे हमने, म्हारे पै गलती होगी। बाबू, फैसला तेरा हाथ में है, जो तू करेगा वो हमने मंजूर है, हम सेवा कर लेंगे तेरी। बात सुनो, आगे इसी गलती ना करें। ये मेरे घर की इज्जत है, और इनका समझ में आ गया, ये कित्ते कोन जाओ। बाबू, कमजोर ना पड़े, ये नागण है नागण, माने कोनी। ना जेठ जी, गलती होगी म्हारे पे कि हमने बड़ों की कदर करनी कोनी आई। कोई ना, बाबू का फैसला है, पर सोच समझ के फैसला लिए बाबू। जै कल इन्हें दोबारा ये हरकत कर दी ना, जब तक तू भी कहेगा ना, फिर भी इस घर में एंट्री नहीं की। कोनी करा बाबू। इतनी मैं सोचा करता, जितने मेरे दिल में दर्द हुआ करता, आज मैंने मन तै फैसला लिया है, मेरे बाल काले रहेंगे, कित्ते कोन जा। बाबू, फेर वा गलती करे तै, मान जा मेरी बात। कोई ना। गलती तो हमने करी है, बाबू ने तो फिर भी अपना बड़प्पन दिखाया है। आगे तो म्हारे तै कोई गलती ना होवे। अरे इनके या शर्म कोनी, मेरे बाप ने इतनी दया करी कि गरीब की तीन छोरी है, तीनों इस घर में ले आया। बेटी, कोई थारे माँ बाप को नू धक्के मारे, थम सहन कर ल्योगी? अरे नू देखना चाहिए थमने, वा थारी माँ कमा कमा के मरगी, कदे उस बेचारी ने सुख का सांस कोनी मिल्या। वा नू चाहो थी, मेरे तीन बेटे हैं, बहू आऊंगी, सेवा करेंगी। यह सेवा होया करे के? बाबू, ना समझ आई म्हारे, हमने गलती इतनी बड़ी कर दी, ना हमने बेरा लाग्या कि हम अपने घर में भगवान का अपमान करने लाग रहे हैं। हमने माफ कर दो। माँ तो खो दी हमने, पर ये बड़े बूढ़े दो रोटी चाहा करे घर में, और वो भी नहीं दे सकते, तो धिक्कार है इस औलाद पे। ठीक सै, माफ कर दिए, आज पाछे गलती ना करियो। माफ कर दो स्याणा। आखिरी गलती है, दोबारा नहीं होनी चाहिए। मिलजुल के रहो, घर ने बसाओ, काम करण तै कोई माड़ा ना होया करे। अरे बाबू खातर जाके रोटी बना ले। चल। राम राम जी सारयां ने। वीडियो थमी ने देख ली भाई, इसमें मैंने के दिखाण की कोशिश करी है। देखो, इंसान का सबसे बड़ा धर्म हो है माँ बाप की सेवा करना, क्योंकि वह आप ही ने धरती पर लाए हैं भाई। भगवान के बाद अगर किसी का दर्जा है ना, तो वह है। स्वर्ग और नरक आड़े हैं भाई, आड़े आप ही ने भोग के जाने पड़ेंगे। तो भाई उनकी सेवा करया करो, उनने नू ना तरसाओ कि एक एक चीज खातर। बुढ़ापा में थम उनका सहारा बनो, ना कि उनने बेसहारा कर दो। ये चीज हकीकत है आज के समाज की कि भाई लाल लत्ता आली आंदी है, इंसान बदल जा है, वा न्यू सोचे हैं अक उनके गुलाम बन के रहां। नहीं भाई, मत बनो उनके गुलाम। अरे जिनने थारे तक जन्म दिया है, उनके प्रति भी तो थारे फर्ज हैं। और जो ये आजकल की म्हारी भाण बेटी हैं, ये अगर उनके माँ बाप के साथ ऐसा कुछ होवे तो उनके ऊपर किसी बीतेगी, सहन कोनी होवे। तो जिसे थम अपने माँ बाप नै मानो हो, उसे सासू ससुर भी हो हैं, वह भी धर्म के माँ बाप हैं थारे, उनकी भी सेवा करो। उननै कुछ कोनी चाहिए होंदा, दो प्यार के बोल और दो वक्त की रोटी बस, ज़्यादा डिमांड ना होंदी उनकी। और एक चीज़ और कहवांगे भाई, ये छोटी छोटी गलतियां हैं ना, जो उनकी सेवा ना करनी, उनका टाइम पे ध्यान ना देना, ये इतनी बढ़ जा है आखिरी में कि वो अपने तै इतने दूर हो जा है कि शायद वो वापस ना भी आन पावें। तो भाई उननै दूर करके थम अपने भगवान नै दूर करण लाग रहे हो। अति हो जाया करे और अति हमेशा गलत होई है। भाई म्हारी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।